It's hard to breathe, but that's alright. Hush. तो हेलो भाईओ, केम छो तमे बधा? आशा करूँ कि तमे बधा मजामां छो अने आगळ पण मजामां ज रहेशो। तो आजे आपणे કેટલાય વર્ષો बाद આપણે આજે ગેમમાં મિસ્ટ્રી શોપ આવ્યો છે, તેની અંદર જોઈશું શું છે। ઇલાઇટ પાસ હોય તો વાંધો નહીં, હાલો આપણી કિસ્મત આજમાઈ। રોકે 75% एंटर करो। हार्ट इलाइट पास है, જોઈ શકો છો તમે। इलाइट पास છે અંદર અને અંદર इलाइट पास છે, બેકપેક, ગાડીની સ્કીન, ગનના ક્રેટ છે, છત્રી છે, ભાઈનું બંડલ અમે ડાઉનલોડ કરવાનું। इलाइट पास डिस्काउंट है आज वक्त में इलाइट पास है। अने हाँ मित्रों, तमे जो अपनी चेनल पर नवा होय तो अपनी चेनल ने लाइक करो, शेर करो और सब्सक्राइब करवानुं ना भूलता, जेथी हूँ जे पण विडियो अपलोड करूँ तेनुं नोटिफिकेशन तमने सौथी पहेला मळे। ओके मारा भाईओ, हवे अहींया स्विच करवानुं आप्युं, आपणे स्विच करवुं नथी, आपणे बीजी अकाउंट में आपणे खोलीने बतावशुं के अंदर शुं शुं छे। आमां तो इलाइट पास है। हाँ, અને કોમેન્ટ કરીને બતાવો તમે ઇલાઇટ પાસ લેવાના છો કે નહીં। ઓકે મારા ભાઈઓ, આ તો ભાઈઓ આ છે આપણી બીજી આઈડી, તેની અંદર આપણે જોઈશું કે સ્વિચ કરવાનું રહ્યું। અહીંયા શું બીજું આવેલું છે, તો અહીંયા એક નામ ચેનનું ટોકન છે, ડાયમંડ વાઉચર છે, ઇન્ક્યુબેટર છે, રોકી પેચ છે, તેનો ઇમોટ છે, ઓલું પાટિયું है, छतरी ने गनना क्रेट है। तो आनी अंदर पण सारू सारू वस्तु है और इलाइट पास डिस्काउंट में है, तो आपणे लेवुं जोईए। तो चालो विडियो ने अहींया सुधी राखीए, हवे मळीशुं आना पछीना विडियो में, त्यां सुधी बाय बाय।